ਸਨਮਾਨਯੋਗ ਗੁਰੂ ਰੂਪ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀਓ, ਸਨਿਮਰ ਗੁਰਦੇਵ ਦੀ ਫਤਿਹ ਪ੍ਰਵਾਨ ਕਰਨੇ। ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ, ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ। ਲੜੀਵਾਰ ਇੱਕ ਪ੍ਰਕਰਨ ਜੋ ਦਾਸ ਕਈ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਆਪ ਜੀ ਦੇ ਸਾਹਮਣੇ ਰੱਖ ਰਿਹਾ। ਦਰਅਸਲ ਜ਼ਮੀਨ ਦੇ ਉੱਤੇ ਜਦ ਬੰਦਾ ਸਫ਼ਰ ਕਰਦਾ ਹੈ ਤਾਂ ਸੜਕ ਦੇ ਸਾਈਨ ਜਾਂ ਗੱਡੀ ਦਾ ਮੀਟਰ ਦੱਸ ਦਿੰਦਾ ਬਈ ਆਪਾਂ ਵਾਟ ਕਿੰਨੀ ਕੁ ਤੈਅ ਕੀਤੀ ਹੈ, ਪਤਾ ਚੱਲ ਜਾਂਦਾ। ਅਧਿਆਤਮਿਕ ਮੰਡਲ ਦੇ ਵਿੱਚ ਕੋਈ ਮਨੁੱਖ ਕਿੰਨਾ ਕੁ ਅੱਗੇ ਲੰਘ ਗਿਆ ਹੈ, ਇਹਦੇ ਵੀ ਅੰਦਾਜ਼ੇ ਲੱਗਦੇ ਨੇ, ਇਹਦਾ ਵੀ ਪਤਾ ਚੱਲਦਾ ਹੈ। ਔਰ ਉਹ ਪਤਾ ਪੂਰਨ ਤੌਰ ਤੇ ਚੱਲ ਸਕੇ, ਇਸ ਵਾਸਤੇ ਗੁਰੂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀਰਤਨ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਕਥਾ ਦੀ ਗੱਲ ਚਲੀ। ਪ੍ਰਧਾਨ ਸਿਰਮੌਰ ਕੀਰਤਨ, ਕਲਯੁਗ ਮੇਂ ਕੀਰਤਨ ਪ੍ਰਧਾਨਾ। ਕਰਤੇ ਪੁਰਖ ਨਾਲ ਜੁੜਨ ਦਾ ਵਸੀਲਾ ਕੀਰਤਨ। ਕਥਾ ਦੀ ਇਸ ਵਾਸਤੇ ਲੋੜ ਪੈ ਗਈ ਕਿ ਕੀਰਤਨ ਕਿਸ ਦਾ ਕਰਨਾ ਹੈ, ਕੀਰਤਨ ਕਿਉਂ ਕਰਨਾ ਹੈ, ਕੀਰਤਨ ਕਿਸ ਨੇ ਕਰਨਾ ਹੈ, ਤੇ ਕੀਰਤਨ ਕਰਦਿਆਂ ਕਰਦਿਆਂ ਕੋਈ ਕਿੱਥੇ ਹੈ ਜਾਂ ਕਿੱਥੇ ਪਹੁੰਚਣਾ ਹੈ, ਇਤਿਆਦਿਕ ਗੱਲਾਂ ਦੀ ਵਿਚਾਰ ਹੋ ਸਕੇ। ਕੋਈ ਬਾਣੀ ਦਾ ਬੈਠ ਕੇ ਨਿਤਨੇਮ ਵੀ ਕਰ ਰਿਹਾ ਅੰਮ੍ਰਿਤ ਵੇਲੇ ਤੋਂ ਕੀਰਤਨ ਹੈ, ਕੋਈ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦਾ ਜਪ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ ਤਾਂ ਕੀਰਤਨ ਹੈ। ਕਰਤੇ ਪੁਰਖ ਦੀ ਕੀਰਤੀ ਗਾਇਨ ਕਰਨਾ ਕੀਰਤਨ ਹੈ। ਪਰ ਕੀਰਤਨ ਵਿੱਚ ਰਾਗ ਦਾ ਮਿਸ਼ਰਿਤ ਹੋ ਜਾਣਾ ਇਹ ਉਹਨੂੰ ਹੋਰ ਸਵਾਦੀ ਬਣਾ ਦਿੰਦੀ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਦਾ ਫਰਮਾਨ ਹੈ ਕਿ ਮਾਰਨ ਨਾਦ ਕੀਏ, ਹੇ ਪ੍ਰਭੂ ਤੇਰਾ ਨਾਮ ਤੇ ਬੜਾ ਸਵਾਦੀ ਹੈ, ਪਰ ਮੈਂ ਉਹਦੇ ਸੰਗੀਤ ਦੇ ਮਸਾਲੇ ਪਾ ਕੇ ਹੋਰ ਸਵਾਦੀ ਬਣਾ ਦਿੱਤਾ, ਹੋਰ ਸਵਾਦੀ। ਖੈਰ ਮੁਖਤਸਰ ਕਰੀਏ ਕਿ ਮਨੁੱਖ ਅਪੜਿਆ ਕਿੱਥੇ ਤੱਕ ਹੈ, ਇਸ ਦੀ ਵਿਚਾਰ ਬੜੀ ਲਾਜ਼ਮੀ ਹੈ। ਔਰ ਗੁਰਦੁਆਰਾ ਕੋਈ ਮਨੋਰੰਜਨ ਦਾ ਸਾਧਨ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਤੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਕੋਈ ਪਾਰਲੀਮੈਂਟ ਹਾਊਸ ਨਹੀਂ ਹੈ, ਅਸੈਂਬਲੀ ਹਾਲ ਵੀ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਇੱਥੇ ਕੋਈ ਕੁਰਸੀ ਲੱਭਣੀ ਹੈ, ਕੋਈ ਚੌਧਰਪਣਾ ਲੱਭਣਾ, ਕੋਈ ਹਉਮੈ ਤੇ ਹੰਕਾਰ ਨੂੰ ਪੱਠੇ ਪਾਣੇ ਨੇ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਗੁਰਦੁਆਰਾ ਨਹੀਂ ਹੈ। ਗੁਰਦੁਆਰਾ ਇਸ ਵਾਸਤੇ ਹੈ ਕਿ ਗੁਰੂ ਦੁਆਰੇ ਹੋਏ ਸੋਝੀ ਪਾਏ ਸੀ, ਇਸ ਗੱਲ ਦੀ ਸੂਝ ਮਿਲ ਸਕੇ ਕਿ ਕਰਤੇ ਪੁਰਖ ਨਾਲ ਕਿਵੇਂ ਜੁੜਨਾ ਹੈ। ਔਰ ਜੋ ਕੁਝ ਅਸੀਂ ਅੱਜ ਤੱਕ ਕਰਦੇ ਰਹੇ ਹਾਂ, ਕਿੱਥੇ ਤੱਕ ਆਪਣੇ ਹਾਂ, ਕਿੱਥੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚੇ ਹਾਂ। ਕਈ ਦਫਾ ਤੇ ਐਸਾ ਵੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਜੋ 40 ਸਾਲ ਤੋਂ ਗੁਰਦੁਆਰੇ ਆ ਰਹੇ ਨੇ, ਉਹ ਵੀ ਧਰਮ ਦੇ ਮਾਰਗ ਤੇ ਇੱਕ ਕਦਮ ਵੀ ਨਹੀਂ ਚੱਲੇ ਅਜੇ ਵੀ। ਉਂਝ ਚੱਲਣ ਨੂੰ ਬਹੁਤ ਕੁਝ ਚੱਲ ਪਏ ਨੇ। ਪੈ ਡੇ ਬਿਨ ਬਾਟ ਘਨੇਰੀ। ਭਗਤ ਕਬੀਰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਪੈਂਡਾ ਤੈਅ ਨਹੀਂ ਹੋਇਆ ਤੇ ਚੱਲਿਆ ਬਹੁਤ ਹੈ। ਇੱਕ ਕਦਮ ਵੀ ਪੈਂਡਾ ਚੱਲਿਆ ਨਹੀਂ, ਲੇਕਿਨ ਫਿਰ ਵੀ ਬਹੁਤ ਚੱਲੇ, ਬਹੁਤ ਚੱਲੇ। ਕੀਤਾ ਬਹੁਤ ਕੁਛ ਹੈ, ਚੱਲੇ ਬਹੁਤ ਕੁਛ ਹਾਂ, ਸਫ਼ਰ ਮੁੱਕਿਆ ਨਹੀਂ। ਤੇ ਇਹਦੇ ਫਿਰ ਕੁਛ ਕਾਰਨ ਲੱਭਣੇ ਹੋਣਗੇ। ਇਤਨੀ ਗੱਲ ਤੇ ਸਪਸ਼ਟ ਹੈ ਕਿ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਕੰਮ ਜੋ ਸਿਰੇ ਚੜ੍ਹਦਾ ਹੈ ਕਿਸੇ ਵਿਧਾਨਕ ਢੰਗ ਨਾਲ, ਗੈਰ ਵਿਧਾਨਕ ਢੰਗ ਨਾਲ ਨਹੀਂ। ਤੋ ਸੰਖੇਪ ਦੇ ਵਿੱਚ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਜਦ ਕੋਈ ਮਨੁੱਖ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ ਦਾ ਜਾਪ ਕਰਦਾ ਹੈ, ਜੋ ਗੁਰੂ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਗੁਰਮੰਤਰ ਹੈ, ਤੇ ਹਰ ਧਰਮ ਦੇ ਵਿੱਚ, ਹਰ ਸੰਪਰਦਾ ਦੇ ਵਿੱਚ ਮੰਤਰ ਹੈ। ਮੰਤਰ ਦੇ ਅਖਰੀ ਅਰਥ ਵੀ ਨੇ ਜਿਹਦੇ ਆਸਰੇ ਤੇ ਮਨ ਨੂੰ ਚਲਾਣਾ ਹੋਵੇ, ਸੁਰਤ ਨੂੰ ਚਲਾਣਾ ਹੋਵੇ। ਜਿਹੜਾ ਦੇਸ਼ ਨੂੰ ਚਲਾਉਂਦਾ, ਸਾਡੇ ਦੇਸ਼ ਵਿੱਚ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮੰਤਰੀ, ਤੇ ਮੰਤਰੀਆਂ ਦੇ ਚੋਂ ਜਿਹੜਾ ਸਿਰਮੌਰ ਹੋਵੇ ਉਹਨੂੰ ਪ੍ਰਧਾਨ ਮੰਤਰੀ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਨੇ।
ਬਈ ਜਿਹੜਾ ਦੇਸ਼ ਨੂੰ ਚਲਾਵੇ। ਮਨ ਨੂੰ ਚਲਾਣਾ ਹੈ, ਸੁਰਤ ਨੂੰ ਚਲਾਣਾ ਹੈ, ਕਿਸ ਦੇ ਆਸਰੇ ਤੇ ਮੰਤਰ। ਔਰ ਆਪ ਸੁਣ ਕੇ ਹੈਰਾਨ ਹੋਵੋਗੇ, ਮੰਤਰ ਜਿਹਦਾ ਸਿੱਧ ਹੋ ਗਿਆ ਹੈ ਮੰਤਰੀ, ਉਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਪੰਜਾਬੀ ਚ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਾਂਦਰੀ। ਮੰਤਰੀ ਦਾ ਪੰਜਾਬੀ ਰੂਪ ਹੈ ਮਾਂਦਰੀ। ਸ਼ੁੱਧ ਸ਼ਬਦ ਹੈ ਮੰਤਰੀ। ਮੰਤਰ ਜਪਦਿਆਂ ਜਪਦਿਆਂ ਇਹ ਮੰਤਰ ਦਾ ਰੂਪ ਹੋ ਗਿਆ, ਭਾਵ ਮੰਤਰ ਸਿੱਧ ਹੋ ਗਿਆ। ਤੇ ਜਿਹਦਾ ਮੰਤਰ ਸਿੱਧ ਹੋ ਗਿਆ ਮੰਤਰੀ, ਉਹਨੇ ਮੰਤਰ ਦੇ ਜਾਪ ਦੇ ਆਸਰੇ ਤੇ ਆਪਣਾ ਮਨ ਚਲਾ ਲਿਆ, ਮਨ ਜਗਾ ਲਿਆ, ਤੁਰ ਪਿਆ, ਚੱਲ ਪਿਆ, ਪਹੁੰਚ ਗਿਆ ਮੰਤਰੀ। ਸ਼ਬਦ ਪਹਿਲਾ ਹੈ ਮੰਤਰੀ। ਔਰ ਆਰੰਭ ਉੱਥੋਂ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜਦ ਕੋਈ ਮੰਤਰ ਨੂੰ ਜਪਦਿਆਂ ਜਪਦਿਆਂ ਸਿੱਧ ਕਰ ਲੈਂਦਾ। ਤੇ ਸਿੱਧ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁਣ ਮਨ ਉਸ ਦੇ ਕਾਬੂ 'ਚ ਹੈ, ਇਹ ਮਨ ਦੇ ਕਾਬੂ 'ਚ ਨਹੀਂ ਹੈ। ਅਸੀਂ ਮਨ ਦੇ ਕਾਬੂ 'ਚ ਹਾਂ, ਮਨ ਸਾਡੇ ਕਾਬੂ 'ਚ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਸ ਚੱਕਰ 'ਚ ਨਾ ਪੈਣਾ, ਮਨ ਸਾਥੋਂ ਬਹੁਤ ਗਲਤ ਕੰਮ ਕਰਾ ਲੈਂਦਾ। ਗੁਰੂ ਕਹਿੰਦਾ ਕਿ ਹੋਛਾ ਮਦ ਮੂਲ ਨਾ ਪੀ ਜਾਈ, ਇਹ ਹੋਛੀ ਸ਼ਰਾਬ ਭੁੱਲ ਕੇ ਵੀ ਨਾ ਪੀ। ਮਨ ਕਹਿੰਦਾ ਪੀਣੀ ਹੈ। ਇਹ ਅਜੇ ਮੰਤਰ ਦੇ ਮਾਰਗ ਤੇ ਮਨ ਨਹੀਂ ਚਲੇ, ਅਜੇ ਇਸ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਮਨ ਮਤ। ਆਪਣੀ ਮਤ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਸਿਲਸਿਲਾ ਚੱਲ ਰਿਹਾ। ਅਗਰ ਇਸ ਢੰਗ ਨਾਲ ਦੇਖੋਗੇ ਤਾਂ ਗੁਸਤਾਖੀ ਮਾਹ ਬਹੁਤਿਆਂ ਕੋਲ ਮਨ ਮਤ ਹੈ, ਗੁਰੂ ਦੀ ਮਤ ਕੋਈ ਨਹੀਂ। ਗੁਰੂ ਦੀ ਮਤ ਦਾ ਮਤਲਬ ਹੈ ਕਿ ਗੁਰਮੰਤਰ ਦੇ ਰਾਹੀਂ ਜਿਸ ਨੇ ਆਪਣੇ ਮਨ ਨੂੰ ਦਿਸ਼ਾ ਦੇ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਚਲਾ ਲਿਆ, ਤੋਰ ਲਿਆ, ਅੱਗੇ ਲਾ ਲਿਆ। ਤੇ ਆਮ ਬੰਦੇ ਨੂੰ ਤੇ ਮਨ ਨੇ ਹੀ ਅੱਗੇ ਲਾਇਆ ਹੋਇਆ ਪੁੱਠੇ ਪਾਸੇ। ਜਿਸ ਪਾਸੇ ਮਨ ਕਹਿੰਦਾ ਬੰਦਾ ਉਸ ਪਾਸੇ ਚੱਲ ਰਿਹਾ। ਤੇ ਮਨ ਦਾ ਇਹ ਸੁਭਾਅ ਜੋ ਸਦੀਆਂ ਤੇ ਅਨੰਤ ਕਾਲ ਤੋਂ ਜਪ ਤਪ ਕਰਕੇ ਭਗਤਾਂ ਨੇ ਮਹਿਸੂਸ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਮਨ ਦਾ ਸੁਭਾਅ ਹੈ ਬੁਰੇ ਪਾਸੇ ਜਾਣਾ, ਚੰਗੇ ਪਾਸੇ ਜਾਣਾ ਮਨ ਦਾ ਸੁਭਾਅ ਹੀ ਨਹੀਂ। ਮਨ ਲੋਚੇ ਬੁਰਿਆਈਆਂ ਗੁਰ ਸ਼ਬਦੀ ਇਹ ਮਨ ਹੋੜੀ ਹੈ। ਮਨ ਨੇ ਜਾਣਾ ਹੈ ਬੁਰੇ ਪਾਸੇ, ਤ੍ਰਿਸ਼ਨਾ ਦੇ ਮਾਰਗ ਤੇ, ਕਾਮਨਾ ਦੇ ਮਾਰਗ ਤੇ, ਵਾਸ਼ਨਾ ਦੇ ਮਾਰਗ ਤੇ ਮਨ ਨੇ ਜਾਣਾ ਹੈ। ਮਨ ਦਾ ਸੁਭਾਅ ਬੁਰਾਈਆਂ ਦੀ ਤਰਫ ਜਾਣਾ ਕਿਉਂ ਹੈ? ਕਹਿੰਦੇ ਉਹਨੇ ਮਨ ਪਾਣੀ ਵਰਗਾ ਹੈ ਤੇ ਪਾਣੀ ਦਾ ਸੁਭਾਅ ਹੀ ਹੈ ਨਿਵਾਣ ਦੀ ਤਰਫ ਜਾਣਾ। ਇਹ ਚੜਾਈਆਂ ਤੇ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ, ਇਹਦਾ ਸੁਭਾਅ ਹੈ ਨਿਮਾਣ ਦੀ ਤਰਫ ਜਾਣਾ। ਤੇ ਮੰਤਰ ਦੇ ਜਪ ਨੂੰ ਆਖਿਆ ਗਿਆ ਤਪ। ਇੰਨਾ ਤਪ ਕਰਨਾ ਹੈ, ਪਾਣੀ ਨੂੰ ਇੰਨਾ ਤਪਾ ਦੇਣਾ ਹੈ ਕਿ ਭਾਪ ਬਣ ਜਾਏ। ਤੇ ਪਾਣੀ ਜਦ ਭਾਪ ਬਣਦਾ ਹੈ ਤਾਂ ਉੱਪਰ ਉੱਠਦਾ ਹੈ, ਹਲਕਾ ਹੋ ਗਿਆ ਉੱਪਰ ਉੱਠਦਾ ਹੈ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਮੰਤਰ ਜਪ ਦੀ ਤੇ ਜਪ ਤਪ ਦੀ ਲੋੜ ਪੈ ਗਈ। ਤਪ ਤਪਸ਼, ਜਪ ਦਾ ਤਪ। ਜਪ ਤਪ ਇਕੱਠਾ ਨਹੀਂ ਹੈ ਸ਼ਬਦ, ਇੰਨੀ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਜਪ ਕਰਦਿਆਂ ਕਰਦਿਆਂ ਤਪ ਹੋ ਜਾਂਦਾ। ਤਪ ਸ਼ਕਤੀ ਹੈ, ਤਪ ਤਾਕਤ ਹੈ। ਤੇ ਤਪ ਦੀ ਤਾਕਤ ਮਿਲਦੀ ਹੈ ਜਪ ਕੀਤਿਆਂ। ਜਪ ਕਰਦਿਆਂ ਕਰਦਿਆਂ ਇੱਕ ਸ਼ਕਤੀ ਵੱਧਦੀ, ਉਸ ਸ਼ਕਤੀ ਦਾ ਨਾਮ ਤਪ ਹੈ। ਤਪਸ਼ ਅਗਨੀ, ਜਿਹਨੂੰ ਬ੍ਰਹਮ ਅਗਨੀ ਕਿਹਾ। ਭਗਤ ਕਬੀਰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਬ੍ਰਹਮ ਅਗਨ ਸਹਿਜੇ ਪਰ ਜਾਲੀ ਏਕੇ ਚੋਟ ਸਿਧਾਇਆ। ਅੰਦਰ ਬ੍ਰਹਮ ਅਗਨੀ ਪੈਦਾ ਹੋ ਗਈ ਹੈ, ਜਿਹਨੂੰ ਯੋਗੀਆਂ ਨੇ ਯੋਗਾ ਅਗਨ ਆਖਿਆ। ਸ਼ਾਇਦ ਮੈਂ ਆਪ ਦੇ ਸਮਕਸ਼ ਭੇਟ ਕੀਤੀ ਇਹ ਗੱਲ ਕਿ ਨਹੀਂ। ਅੱਜ ਤੋਂ ਗਾਲਬਨ ਕੋਈ 8-9 ਸਾਲ ਪਹਿਲੇ ਯੂਪੀ ਉੱਤਰੀ ਭਾਰਤ ਦੇ ਇੱਕ ਛੋਟੇ ਜਿਹਾ ਕਸਬੇ ਗੰਜ ਡਡਵਾੜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਛੋਟੇ ਜਿਹਾ ਗੁਰਦੁਆਰੇ ਦੇ ਵਿੱਚ, ਛੋਟਾ ਗੁਰਦੁਆਰਾ ਮੈਂ ਇਸ ਵਾਸਤੇ ਕਹਿੰਦਾ 10-15 ਬੰਦਿਆਂ ਦੇ ਬੈਠਣ ਦੀ ਥਾਂ ਸੀ। ਹਾਲ ਕਮਰਾ ਬਹੁਤ ਛੋਟਾ। ਉੱਥੇ ਇੱਕ ਭਜਨੀਕ ਬਾਬਾ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਤੇ ਬਾਅਦ ਚ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਚੱਲਿਆ ਜਦੋਂ ਸਮਾਇਆ। ਜਪ ਕਰਦਾ ਰਿਹਾ ਤੇ ਕੁੱਲ ਟੋਟਲ 15 ਸਿੰਘਾਂ ਦੇ ਉੱਥੇ ਘਰ ਨੇ ਗੁਜਰਾਤ ਤੇ ਜ਼ਿਲ੍ਹਾ ਜੇਲਮ ਦੇ ਇਲਾਕੇ ਦੇ ਪਿੱਛੋਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਤੋਂ ਆਏ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਕਿ ਮੈਂ ਕੱਲ ਇਸ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਚਲੇ ਜਾਣਾ, ਸਮਾ ਜਾਣਾ।
ਤੇ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਕਹਿ ਦਿੱਤਾ ਬਾਬਾ ਜੀ ਫਿਰ ਤੁਹਾਡਾ ਜਲ ਪ੍ਰਵਾਹ ਕਰੀਏ ਕਿ ਦਾਹ ਸੰਸਕਾਰ ਕਰੀਏ। ਅਕਸਰ ਉੱਤਰੀ ਭਾਰਤ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਸੰਤ ਲੋਕ ਨੇ ਜਦ ਦੇਹੀ ਛੱਡ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤੇ ਲੋਕੀ ਜਲ ਪ੍ਰਵਾਹ ਕਰ ਦਿੰਦੇ ਨੇ ਬਈ ਤਨ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇਹ ਵੀ ਕੰਮ ਆ ਜਾਏ, ਮਛਲੀਆਂ ਖਾ ਲੈਣ। ਮਾਤ ਪਿਤਾ ਕੀ ਰਕਤ ਉਪੰਨੇ ਮੱਛੀ ਮਾਸ ਨਾ ਖਾਈ। ਸ਼ਾਇਦ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਮੱਛੀ ਦੇ ਮਾਸ ਦੇ ਖਾਣ ਦੀ ਜਿਹੜੀ ਪ੍ਰਬਲ ਮਮਾਨੀਅਤ, ਤੇ ਗੁਰੂ ਗ੍ਰੰਥ ਸਾਹਿਬ ਦੇ ਵਿੱਚ ਵੀ ਬਹੁਤ ਪ੍ਰਬਲ ਮਮਾਨੀਅਤ, ਹੋਰ ਅਨੇਕਾਂ ਕਾਰਨ ਨੇ। ਉਹਨਾਂ ਕਾਰਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਇਹ ਕਾਰਨ ਵੀ ਹੈ, ਇੱਕ ਇਹ ਵੀ ਇੱਕ ਕਾਰਨ ਹੈ, ਹੋਰ ਵੀ ਇੱਕ ਕਾਰਨ ਹੈ। ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਮਹਾਰਾਜ ਨੇ ਦੱਸਿਆ ਮੱਛੀ ਬਹੁਤ ਸਿਆਣੀ ਹੈ। ਕਿਤਨੀ ਸਿਆਣੀ ਹੈ? ਅਤ ਸਿਆਣੀ ਸੋਹਣੀ ਕਿਉਂਕਿ ਤੋ ਵਿਸਾ। ਪਸ਼ੂ ਜਗਤ ਦੇ ਵਿੱਚ ਮੱਛੀ ਬਹੁਤ ਸਿਆਣੀ ਹੈ। ਉਹਦੀ ਸਿਆਣਪ ਦਾ ਅੰਦਾਜ਼ਾ ਤੇ ਮੇਰੇ ਪਾਤਸ਼ਾਹ ਨੂੰ ਹੋਣਾ ਹੈ, ਜਗਤ ਗੁਰੂ ਬਾਬੇ ਨੇ ਹੋਣਾ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਲਿਖ ਦਿੱਤਾ ਹੈ ਮਾਮੂਲੀ ਸਿਆਣੀ ਨਹੀਂ। ਤੇ ਸਿਆਣਪ ਸਿਰਫ ਬੰਦੇ ਦੇ ਵਿਰਾਸਤ 'ਚ ਨਹੀਂ ਆਈ, ਕੁਝ ਪਸ਼ੂਆਂ ਕੋਲ ਵੀ ਹੈ। ਔਰ ਅਕਸਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਸੰਕੇਤ ਮਿਲਦੇ ਨੇ ਕਿ ਕਿਸੇ ਕਿਸੇ ਪਸ਼ੂ ਦੇ ਸਿਆਣਪ ਬੜੇ ਪ੍ਰਬਲ ਰੂਪ ਵਿੱਚ ਪ੍ਰਗਟ ਹੋਈ ਹੈ। ਸਿਰਫ ਸਿਆਣਪ ਨੂੰ ਪ੍ਰਗਟ ਕਰਨ ਦਾ ਉਹਦੇ ਕੋਲ ਸਾਧਨ ਮਾਧਿਅਮ ਨਹੀਂ ਹੈ, ਬੋਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਮੱਛੀ ਬਹੁਤ ਸਿਆਣੀ ਹੈ, ਅਤ ਸਿਆਣੀ ਸੋਹਣੀ। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਜਿਤਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਸਿਆਣਾ ਹੋਵੇਗਾ ਉਤਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਚੰਚਲ ਹੋਵੇਗਾ। ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਜਿਤਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਸਿਆਣਾ ਹੋਵੇਗਾ ਉਤਨਾ ਬੇਚੈਨ ਹੋਵੇਗਾ। ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਜਿਤਨਾ ਜ਼ਿਆਦਾ ਸਿਆਣਾ ਹੋਵੇਗਾ ਜਗਤ ਤੇ ਇਸ ਜੀਵਨ ਨਾਲ ਰਾਜ਼ੀ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗਾ। ਜੋ ਕੁਝ ਵੀ ਹੈ ਰਾਜ਼ੀ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗਾ, ਸੰਤੁਸ਼ਟ ਨਹੀਂ ਹੋਵੇਗਾ, ਜ਼ਿਆਦਾ ਬੇਚੈਨ ਹੋਵੇਗਾ। मैं पढ़ रहा ਸੀ एक दिन मिर्जा गालिब ਨੂੰ, ਉਹ ਕਹਿੰਦਾ ਹੈ परेशानियां सारे जहां की समेट कर जब कुछ ना बना तो मेरा दिल बना दिया। ਕਹਿੰਦਾ ਸਾਰੀ ਦੁਨੀਆ ਦੀ ਪਰੇਸ਼ਾਨੀਆਂ ਇਕੱਠੀਆਂ ਕਰੀਏ ਤੇ ਮੇਰਾ ਦਿਲ ਹੈ ਇੰਨਾ ਬੇਚੈਨ, ਇੰਨਾ ਪਰੇਸ਼ਾਨ। ਸਿਆਣਾ ਬੰਦਾ ਬੇਚੈਨ ਹੋਏਗਾ। ਗੁਸਤਾਖੀ ਮਾਹ ਬੁੱਧੂ ਕੁਪੱਡ ਬੰਦਾ, ਮੂੜ ਬੰਦਾ ਸਹਿਮਤ ਹੈ, ਜਗਤ ਨਾਲ ਸਹਿਮਤ ਹੈ। ਪੀ ਲਈ ਸ਼ਰਾਬ, ਰੱਜ ਕੇ ਖਾ ਲਿਆ, ਸੌ ਗਏ, ਠੀਕ ਹੈ। ਜੈਸੇ ਜੈਸੇ ਸਿਆਣਪ ਵਧੇਗੀ ਤੇ ਉਹਨੂੰ ਪ੍ਰਤੀਤ ਹੋਵੇਗਾ ਜੇ ਖਾ ਕੇ ਹੀ ਜੀਵਨ ਬਤੀਤ ਕਰ ਲੈਣਾ ਹੈ, ਪਸ਼ੂ ਵੀ ਖਾਂਦੇ ਨੇ। ਜੇ ਪੀ ਕੇ ਹੀ ਜੀਵਨ ਬਤੀਤ ਕਰ ਦੇਣਾ ਹੈ ਤਾਂ ਪਾਣੀ ਪਸ਼ੂ ਵੀ ਪੀਂਦੇ ਨੇ। ਜੇ ਸੌਂ ਕੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਲੰਘਾ ਛੱਡਣੀ ਹੈ ਤੇ ਪਸ਼ੂ ਵੀ ਲੰਘਾ ਰਹੇ ਨੇ। ਤੇ ਬੱਚੇ ਪੈਦਾ ਕਰਕੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੀ ਪਾਲਣਾ ਦੇ ਵਿੱਚ ਜ਼ਿੰਦਗੀ ਬਤੀਤ ਕਰਨੀ ਹੈ ਤਾਂ ਪਸ਼ੂ ਵੀ ਕਰ ਰਹੇ ਨੇ। ਸਿਆਣਾ ਬੰਦਾ ਤੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਹਰ ਪਹਿਲੂ 'ਚ ਸੋਚੇਗਾ, ਬੇਚੈਨ ਹੋ ਜਾਏਗਾ, ਪਰੇਸ਼ਾਨ ਹੋ ਜਾਏਗਾ। ਤੇ ਇਹ ਫਿਰ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੇ ਬੰਦੇ ਦੋ ਦਿਸ਼ਾਵਾਂ ਦੇ 'ਚ ਵੰਡੇ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਇੱਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰਨ ਦਾ ਸਾਧਨ ਲੱਭਦੇ ਨੇ, ਇੱਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨੂੰ ਭੁਲਾਉਣ ਦਾ ਸਾਧਨ ਲੱਭਦੇ ਨੇ। ਤੋ ਇੱਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨੂੰ ਦੂਰ ਕਰਨ ਦਾ ਸਾਧਨ ਲੱਭਦੇ ਨੇ ਜਪ ਨਾਲ, ਧਾਰਮਿਕ ਬਣ ਕੇ। ਇੱਕ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਨੂੰ ਭੁਲਾਉਣ ਦਾ ਸਾਧਨ ਲੱਭਦੇ ਨੇ ਪੀ ਕੇ, ਸ਼ਰਾਬ ਪੀ ਕੇ, ਨਸ਼ਾ ਕਰਕੇ। ਇਸ ਵਾਸਤੇ ਦੁਨੀਆ ਦੇ ਚੋਟੀ ਦੇ ਸਿਆਣੇ ਬੰਦੇ ਭਗਤ ਹੋਏ ਨੇ ਤੇ ਚੋਟੀ ਦੇ ਸਿਆਣੇ ਬੰਦੇ ਸ਼ਰਾਬੀ ਹੋਏ ਨੇ। ਇਹ ਵੀ ਮੈਂ ਅਰਜ਼ ਕਰਦਾ। ਇਸ ਯੁੱਗ ਦੇ ਸਿਆਣਪ ਥੋੜੀ ਜਿਹਾ ਵੱਧੀ ਹੈ ਤਾਂ ਨਸ਼ੇ ਵੱਧ ਗਏ, ਬਹੁਤ ਵੱਧ ਗਏ। ਹਾਲਾਂਕਿ ਨਸ਼ਾ ਇਲਾਜ ਨਹੀਂ ਹੈ, ਧਰਮ ਇਲਾਜ ਹੈ। ਪਰੇਸ਼ਾਨੀਆਂ ਤੋਂ ਉੱਚਾ ਕਰ ਦਿੰਦਾ, ਪਰੇਸ਼ਾਨੀਆਂ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰ ਦਿੰਦਾ, ਦੁੱਖ ਨੂੰ ਖਤਮ ਕਰ ਦਿੰਦਾ। ਮੱਛੀ ਬਹੁਤ ਸਿਆਣੀ ਹੈ ਤੇ ਇਹਦੀ ਸਿਆਣਪ ਦਾ ਅੰਦਾਜ਼ਾ ਮਨੋਵਿਗਿਆਨੀ ਜਲਾਉਂਦੇ ਨੇ ਕਿ ਇੱਕ ਸੈਕਿੰਡ ਵੀ ਅਸਥਿਰ ਨਹੀਂ ਰਹਿ ਸਕਦੀ, ਟਿਕ ਕੇ ਨਹੀਂ ਰਹਿ ਸਕਦੀ। ਇਹ ਜਿੱਥੇ ਵੀ ਹੈ ਉੱਥੇ ਸਹਿਮਤ ਨਹੀਂ ਹੈ, ਹਿਲਦੀ ਰਹੇਗੀ, ਚੱਲਦੀ ਰਹੇਗੀ, ਟਿਕੇਗੀ ਨਹੀਂ। ਤੇ ਮੈਂ ਫਿਰ ਅਰਜ਼ ਕਰਾਂ, ਸਿਆਣੇ ਬੰਦੇ ਨੂੰ, ਸਿਆਣੇ ਬੰਦੇ ਦੀ ਤੇ ਗੱਲ ਛੱਡੋ, ਸਿਆਣੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਕਹਿ ਦਿਓ 1 ਘੰਟਾ ਇੱਥੇ ਬੈਠ, ਨਹੀਂ ਬੈਠੇਗਾ। ਉਹ 1 ਘੰਟੇ 'ਚ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੱਥੇ ਕਿੱਥੇ ਘੁੰਮ ਕੇ ਆਏਗਾ। ਤੇ ਬਿਨਾਂ ਕਿਸੇ ਕਾਰਨ ਤੋਂ, ਬਿਨਾਂ ਕਿਸੇ ਸਾਧਨ ਤੋਂ ਅਗਰ ਇੱਕ ਬੰਦਾ 2-3 ਘੰਟੇ ਉਂਝ ਹੀ ਬੈਠਾ ਹੈ ਤਾਂ ਪੱਥਰ ਹੋਵੇਗਾ, ਬੰਦਾ ਥੋੜੀ ਹੈ।
कुछ तो चाहिए, कुछ तो करेगा। जिन्नी सियाणप है वो किसी पासे उसका मन तलाश करेगा। तो मच्छी जिथे है उत्थे सहमत नहीं, ऐ भी नहीं, ऐ भी नहीं, ऐ भी नहीं, कुछ होर चल दिए, भटक दिए, बहुत चल दिए। तो कहते सियाणे दे प्राण छेती नहीं निकलते। सियाणा बंदा छेती नहीं मरदा, मरण लग्या भी दिन ला देगा, पूरा श्वास निकल दे, वक़्त ला देगा। कारण अंदरों एक होर बेचैनी पैदा होएगी कि मैं जीविया ते व्यर्थ जीविया, ते मर रहा ते व्यर्थ मर रहा, कुछ सार्थक नहीं। जिंदगी भी बेकार गई, मौत भी बेकार गई। हाफिज कहते ने चुना जिंदगानी कुनंदर जहां कि चू मुर्दाबाशी ना गोयन मुरद। जीवन इस ढंग नाल बतीत कर कि जद तू मर भी जाए तो लोकी ये ना आखन कि कोई मर गया। तेरी मौत भी जिंदगी का दरस दे, तेरी मौत भी लोगों को याद रहे। कईयां दी ती जिंदगी भी याद नहीं रहिंदी, कईयां दी मौत भी कुछ दे जाती है, कईयां दी मौत भी क्रांति नूं जन्म देंदी है। तो मच्छी जैसे जल तो बिछड़ती है, काफी समय तक तड़पती है, एकदम प्राण नहीं निकलते। ओदी सियाणप प्राणा नूं भी रोकती है। ते जगत गुरु बाबे गुरु नानक देव जी महाराज दे वाक अत सियाणी सोहणी क्योंकि तो वेसा। सोहनी ते तू बहुत है, सियाणी ते तू बहुत है। महाराज कहंदे पर इतनी भुल्लड़ भी है कि तेनों मास ते दिखाई दिता है, मास दे कुंडी नहीं दिखाई दिती जिहड़ी तेरी गले च फस गई है, वो नहीं दिखाई दिती। उंज तू बहुत सियाणी, बहुत सियाणी ते बहुत सुंदर। तो मैं अर्ज करा मनुखा दे चों भी जिहड़ा बंदा जितना सियाणा होवेगा अपने अहुदे दे संतुष्ट नहीं होवेगा। चाहे राज सिंघासन मिल जाए, चाहे करोड़ों की संपदा भी मिल जाए, वो सहमत नहीं होवेगा, कोई होर दुनिया लभेगा। जनक सिंघासन ते बैठ के नहीं सहमत, कहते नहीं कोई होर दुनिया चाहिए, कोई होर दृश्य चाहिए ने। ते महाराजा रणजीत सिंह भी सिंघासन ते बैठ के सहमत नहीं होए, कोई होर दुनिया चाहिए, कोई होर माहौल चाहिए। ते दुनिया दे पदार्थ महाराजे रणजीत सिंह दा मन मोह नहीं सके। निजाम हैदराबाद ने एक चाननी भेंट की थी, वो उस जमाने च लखां रुपए दी सी, अज करोड़ां दी है। बड़े उसनू हीरे मोती जड़त नीलम मूंगे पन्ने जवाहर तराश के उहदे च फिट कीते होए, जड़े जड़े बकायदा जरी दा काम करने वाले ने। ते निजाम ने महाराजा साहब दे जन्मदिन ते भेज दिते। अहलकारा ने तखत दिते, चाननी बन दिते चंदोआ। ते महाराजा साहब जद आए ना ते देखिया इतना खूबसूरत चंदोआ, हीरे मोती चमकन पे। पुछ लिया, बैठे नहीं तखत ते, ये चाननी कित्थों आई? महाराजा साहब ये निजाम हैदराबाद ने आपनों भेंट की, भेजी है उन्होंने। कहने लगे उतार दो। ते एहलकार कहने लगे महाराज ये ठीक नहीं, चाननी च कोई कसर है, कोई कमी है? आखन लगे नहीं, ये इतनी खूबसूरत है, इतनी खूबसूरत है, ये गुरु रामदास दे सीस ते शोभा पाती है, मेरे सीस ते नहीं। उतरवा दी, दरबार साहब भेज दी, अज भी उत्थे ही पई है। तोशे खाने च उसके दर्शन किए जा सकते हैं। बिरद हो गई है, काफ़ी बिरद हो गई है। तो सियाणा बंदा जितना सियाणा होवेगा सहमत राजी नहीं होवेगा, कुछ होर दुनिया की तलाश करेगा। इस वास्ते परमात्मा की तलाश संसार की निराशा तो पैदा होती है। कभी बगौर मुताला करना, जो जगत तो निराश नहीं होया, उदास नहीं होया, परमात्मा की तलाश भी नहीं कर सकेगा।
इस वास्ते गुरु नानक देव जी महाराज दे वड्डे साहिबजादे बाबा श्री चंद ने तो बकायदा एक पंथ चलाया, उदासीन उदासी। साहिब गुरु नानक देव जी महाराज कहते हैं, जिस दर कारण फिरा उदासी, सो दर कोई आए कहे। इस घर तो इस दर तो मैं उदास हाँ। मैनू कोई वो घर दसे जिस घर विच प्रवेश होवे ते फिर कोई कढ़दा नहीं। मैनू वो कोई दर दसे जिस दर दे उत्ते ऐसी रौनकां कि जीवन कमल फुल दी तरह खिड़ उठे। निराश उदास, तो जिहड़ा उदास है निराश है वो किधरे नवे संसार नूं लभण दी कोशिश करेगा कि कथा कीर्तन दे नाल दरअसल मन नूं उपराम करना है। तो मन नूं जिहड़ा उपराम कर लेगा वो सन्यासी है। रे मन ऐसो कर सन्यासा, ऐसा सन्यासी बन। कैसा? बन से सदन सभय कर समझो, मन ही माए उदास। उदास रहे। तो जगत दे रंग तमाशियां च खो गए हैं, उदास नहीं होया तो जगत तो उच्चा भी नहीं उठ सकेगा, संसार तो उच्चा नहीं उठ सकेगा। जगत दे जो लीन हो गया है ते मन ते उसका निवाण की तरफ चला गया, ते मन हमेशा बुराइयां की तरफ जाता है, ते निवाण दे बुराइयां ही बुराइयां ने। उचाइयां नूं छूवे तो कुछ गुण है, रस है, आनंद है, खेड़ा है, पर मन का वेग उपर जा सके जप चाहिए है। ते मन उस दिन उच्चा उठता है जिस दिन जप तप बन जाता है। इस वास्ते जप तप जिहड़ा कट्ठा शब्द वरतिया जाता है, तप जप का फल है। इन्नी मैं अर्ज करते हैं। तपश अग, ब्रह्म अगन, योगा अगन। तो मैं अर्ज कर रहा सी वो बिरद बाबा जप तप करदियां करदियां इस हालत ते जा पहुंचे है कि उन्हें एक दिन कह दिता सिंघां नूं मैं कल चले जाना है, तो बाबा जी थोड़ा जल प्रवाह करिए या दाह संस्कार करिए। आखण लगा ना जल प्रवाह करना है ना दाह संस्कार करना है, मैं अपना दाह संस्कार खुद करांगा। ते ये गल कोई 800 साल 400 साल 100 साल पुरानी नहीं, सिर्फ 6-7 साल पुरानी। हिंदुस्तान के तमाम वड्डे अखबारां च यह खबर छपी। ते संत करतार सिंह जी ने, जिन्हों ने मंजी साहब हाल की सेवा कराई दरबार साहब, इन्हों ने कथा के दौरान ही मैनू कह दिता भी तू उस पिंड जरूर जा। मैनू कहने लगा थोड़े ज्ञान च वाधा होवेगा, तुसी ब्रह्म अगन की गल करते हो, उत्थे जाके वेखो। जिला कासगंज कानपुर के नेड़े कस्बे का नाम है गंज डडवाड़ा। जो घटना बाद जाके मैं उत्थे देखी, हो गुजरी घटना बारे जो सुनिया, जब उस बिरद बाबे ने यह आख्या कि मैं अपना दाह संस्कार आप करांगा, तो नगर दे रौला पै गया, खुदकशी करेगा, आत्महत्या करेगा, और की करेगा, जिंदा अपने आप को साड़ेगा। पुलिस भी पहुंच गई भी इन्हें तो आत्महत्या करनी है, ते सारा कस्बा भी इकट्ठा हो गया। उत्थे गुरु ग्रंथ साहब जी महाराज दे कोल बैठ के सुखमनी साहब पढ़दा रहा, जपदा रहा। फिर कुछ देर तक वाहिगुरु वाहिगुरु दा जाप करदा रहा, फिर लेट गए। सतगुरां दे कोल ओदी नाभि दे चों अग निकली। ये मैं लफ्ज़ फिर दोहरा दें, कोई 1000 साल पुरानी मैं गल नहीं दस रहा, 7-8 साल पुरानी होने की गल। नास्तिक ते कम्युनिस्ट अखबार जिहड़े सन, उन्होंने भी हैरानगी नाल ये खबर छापनी पई और कहनी पई कि ये गल ऐसी है कि अकल तो कोई अगे दी गल है, अकल नहीं समझ सकती। जिहड़ी अग निकली वो ठंडी सी, उंज अग दियां लपटां ने, पर सेक कोई नहीं, तपश नहीं सी, धुआं नहीं सी, ते शरीर जलदा गया। सारा शरीर जल गया, राख कोई नहीं।
और थल्ले चटाई भी नहीं जली जिहदे उत्ते लेटिया होया सी, वो नहीं जली। ओदी उत्थे इन्होंने समाध बना दी है। जलदे होए दियां फोटोआं ले लियां फोटोग्राफरां ने जिहड़े उत्थे प्रोफैशनल सन। बाद च फोटोआं बहुत विकियां, मैं भी 2-4 ले आईयां सिर्फ इस वास्ते कि अज दे युग दे ब्रह्म अग्नि का एक करिश्मा है। ब्रह्म अगन, योगा अगन, जप दे तप दा कृष्णा, तप, तपश, अगन, सोज। और जिस दिन ये घटना घटी उस दिन फिर वो जिहड़े उत्थे सिंह रहिंदे ने वो कहने लगे असी कदी इसका नाम ही नहीं पुछ सके, हिम्मत नहीं पई, ते ना इसने कदी संसारी कोई गल की। बहुता असी कुछ नहीं जानते इस दे बारे। लोकी पुछन उन्होंने लोगों तो बई दी जीवन कथा लिखनी है इस बंदे दी, ये आया कित्थों सी, ये कौन, कुछ नहीं पता। ते जद मैं भी इस ढंग नाल लोगों तो पूछा, कुछ ना कुछ तो पता होगा, बोली तो अंदाजा लगता होगा। तो संगतां कहने लगे बोली तो अंदाजा लगता हो खुला कोई बोलता हो, कभी बोलिया ही नहीं साडे नाल ढंग नाल, चुप ही बैठे रहा। तो जब कभी बोलता देखिया तो बाणी पढ़दे देखिया, वाहिगुरू वाहिगुरू करदा देखिया, नहीं पता चले। तो बहुता बहुत नहीं, एक पंक्ति है गुरु ग्रंथ साहब की, कोई न जाने कोई न माने से परगट हर द्वारे। दुनिया ने कुछ नहीं जाने, दुनिया ने कुछ नहीं मनिया, पर प्रभु दे दरबार ते प्रगट हो गए, रब दी नजरां च प्रगट हो गए, परम आनंद दी प्राप्ति हो गई। उत्थों तस्वीरां मैं देखियां ते संत करतार सिंह ने यह वाकया चशमदीद सुनाया। वो गंज डडवाड़े पटना साहब तो वापसी ते किधरे ठहरे हुए सन। पटना साहब की सेवा उन्होंने कराई ते मंजी साहब दे हाल दी। ते उस कस्बे तो भी संगतां किधरे सेवा भेजदियां सन तो उत्थे आए सन। उन्हां दे सामने किधरे घटना घटी सी ते मैनूं उन्होंने प्रेरिया भी तू जरूर जा, ये वेख। जो कुछ मैं उत्थे सुनिया ते जो दृश्य उत्थे वेखे, लोगों को सुने, उस तो बाद एक गल स्पष्ट हो गई कि जप नूं तप क्यों आख्या गया। वाहिगुरू वाहिगुरू वाहिगुरू, ये जप जारी रहे ते जप तप बन जाता है। ते तप की है, इनू योगियां ने कहा योगा अगन, इनू कबीर ने कहा ब्रह्म अगन, और इनू गुरबाणी ने कहा नाम दा तेज, नाम दा प्रताप। ते प्रताप दा मतलब है प्रकाश। प्रकाश अगन तो बिना नहीं आता। प्रकाश अग्नि है, चानना अग्नि है। नाम जपत कोट सूर उजारा, बिन से भरम अंधेरा। एक महान प्रकाश हो जाता है। तो जे प्रकाश होंदा है तो कोई अग्नि है, वो ये अगन नहीं, इनू शुद्ध अगन नहीं मनते। ये बड़वा अगन है जो बाहर है। साडे शरीर दे च जिहड़ी अगन है जठर अग्नि है। मन दे च जिहड़ी अग्नि है वो तृष्णा अगन है। लेकिन नाम जपदियां जपदियां जिस अग्नि का जन्म आउंदा है उन्होंने कहते ने योगा अगन, ब्रह्म अगन या नाम दा तेज। ते तेज का मतलब भी है अगन। तेज दे अखरी अर्थ अग्नि है। नाम दा तेज, नाम दा प्रताप। वाहिगुरू वाहिगुरू एक जप है, ते जप तप बन जाता है। ਇਹਦਾ मैं एक प्रत्यक्ष सबूत गालबन 7-8 साल होए पहले देखा। और इस तरह के अनेकों पुरुष होणगे जिन्हां कोल तप होवेगा। ते तप किन्हां कोल होवेगा? जिन्हां कोल जप है। जिहदे कोल जप है उत्थे तप होवेगा, लाजमी होवेगा। तप एक अग्नि, ऐसी ब्रह्म अग्नि जिस दे च जन्मां जन्मांतरां दे संस्कार पाप सारे दे सारे सड़ जाते, कुछ भी नहीं। अगले जन्म का फिर कोई प्रोग्राम नहीं, अगला जन्म होना ही नहीं, क्योंकि अगले जन्म का जिहड़ा सिलसिला सी वो योगा अगन साड़ के रख देंदी।
सब कुछ मिट गया, पाप संस्कार मिट गए, सारे का सारा नाश हो गया। जिस दिन किसी कपड़े नूं अग दे च पाईए ना, रंगीन कपड़े नूं, ते कपड़ा ते जल के राख होंदा है, नाले रंग भी जल के राख हो जाता है। नाम जपदियां जपदियां वो जिहड़ा संस्कारां दा शरीर है वो नाश हो जाता है, ते उहदे उत्ते जिहड़ा पाप ते पुण्य ते होर तरह तरह के रंग चढ़े होंदे ने, वो भी सब सड़ जाते, खत्म। ते हुण चोला ही नहीं रहा, रंग ही नहीं रहा, अगला जन्म कौन धारण करे, गल खत्म हो गई, अगला कोई प्रोग्राम नहीं। तो मूल गल है जप दी, ते मैं दुहरा दियां गुरु ग्रंथ साहब की पहली बाणी जप है, गुरु नानक का पहला उपदेश जप है। ते आप साफ कहते ने जपो ता एको नामा अवर निराफल कामा, जपो भाई, ते जपना ही चलना है। अगर कोई जपदा ही नहीं पिया तो चलता भी कोई नहीं पिया, भावें 40 साल तो गुरुद्वारे आ रहा है, नहीं चल रहा। वो जप बारे सुन रहा है, जप नहीं कर रहा। वो रस्ते ते चलण बारे सुन रहा है, चल नहीं रहा। वो रस्ते की जानकारी ले रहा है, रस्ते ते चल नहीं रहा। इस तरह के बंदियां नूं देख के ही भाई जी ने कह दिता सी, भाई साहब भाई गुरदास जी ने, पूछत है पथक ते मार्ग ना धरे पग, प्रीतम के देश कैसे बातन से जाइए। गल्लां नाल किवें जाएगा, पुछदा ही रहना है, चलदा नहीं, कथा ही सुनदा रहना है, जप नहीं करता। सिर्फ गुरुद्वारे आके मत्था टेक के ही चला जाना है, जप नहीं करता। ते गुरुद्वारे आने का तो मतलब ही है, गुरुद्वारे होए सोजी पाए सी, जप दी सोजी लैके जा ते जप कर, गल इन्नी है। तो मैं अर्ज करा, गुरुद्वारे महज इस वास्ते बनाए गए कि बंदे नूं जप करन दी सोजी मिले, जप करन दी प्रेरणा मिले। जैसे कोई जप करता है तो आइए उस लड़ीवार मजमून नूं लईए कि मनुख दी सुत्ती हुई चेतना जागदी है। जिन्हों गुरबाणी ने कहा मनुख दा सुत्ता होया मन जागदा है, जिन्हों योगियां ने कहा सुत्ती हुई कुंडलनी जागदी है। ते गुरु ग्रंथ साहब जी महाराज विच बैठे भट्ट कहंदे ने साडी कुंडलनी जागी है। चूंकि भट्ट ये सारे भट्ट हरियाणे दे सन, हिसार हांसी गुड़गांव का जिहड़ा इलाका है जींद का, इस इलाके दे सन। प्रिंसिपल साहिब सिंह जी के कथन अनुसार ये 11 भट्ट ने जिन्हां दी बाणी है, पुराने विचारकों के मुताबिक ये 17 ने। लेकिन प्रिंसिपल साहिब सिंह ने कुछ ऐसिया दलीलां दित्तियां कि किसी एक एक भट्ट के 2-2 नाम ने, ये 11 ने। किधरे किधरे भट्ट ने अपना नाम वरते, किधरे किधरे उसने तखल्लुस वरते, अपना उपनाम वरते, 11 ने। तो ये भट्ट कहते ने साड़ी कुंडलनी जागी है, कुंडलनी सुरजी सत संगत परमानंद गुरु मुख मचा। मन नू जगाना, जीवन जगाण बारे अगर जिसने कुछ सुनिया नहीं ते जीवन जगाण बारे कदी कुछ कीता नहीं, उन्होंने ये गल्लां एवें कहानियां अल्फ लैला दी दास्तां लगेगी और कुछ नहीं। एवें बई यह गल ही है। पर कोई चल पेगा तो गल बनेगी। तो चलना की है? जपना। बस जपना ही चलना है। चलना की है? जपना। जपो तो एको नामा अवर निराफल कामा। ते जप करदियां करदियां कोई कित्थे पहुंचे है। बस मैं ये अर्ज कर रहा सी कुछ दिन तो, अगर वासना का जगत खत्म हो गया तो वासना केवल आती है धन की ते जो बंदी, और कोई वासना नहीं है। और किस चीज की वासना? और कोई वासना नहीं है। अगर पराए धन की पकड़ जाती रही है, बिल्कुल कोई कशिश नहीं रही, तो पराए रूप की कोई कशिश नहीं रही, पकड़ नहीं रही, तो ये बंदा मूलाधार चक्र नूं विन के अगे निकल गया। इन्हें एक पड़ाव तय कर लिया अध्यात्मक मंडल का। कम से कम इस संसार तो थोड़ा उच्चा उठिया है। तो इस संसार की कशिश की जिहड़ा उपर नहीं उठन देंदी। धन ते जोबन और की कुछ भी नहीं, और तो कुछ भी नहीं। फुआरे दा पानी
ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਦਾ ਮਾਰਿਆ ਉੱਪਰ ਜਾਂਦਾ ਤੇ ਧਰਤੀ ਦਾ ਖਿੱਚਦਾ ਮਾਰਿਆ ਫਿਰ ਥੱਲੇ। ਕਥਾ ਕੀਰਤਨ ਦਾ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਮਿਲਿਆ, ਸੁਰਤ ਉੱਪਰ ਉੱਠਣ ਲੱਗਦੀ ਹੈ, ਧਨ ਤੇ ਜੋਬਨ ਦੀ ਖਿੱਚ ਫਿਰ ਥੱਲੇ ਆ ਜਾਂਦਾ। ਕਦੀ ਬਗੌਰ ਮੁਤਾਲਾ ਕਰਨਾ, ਸਾਡੀ ਸੁਰਤ ਫੁਆਰੇ ਦੇ ਪਾਣੀ ਦੀ ਤਰ੍ਹਾਂ ਥੋੜੀ ਉੱਚੀ ਉੱਠਦੀ ਹੈ ਫਿਰ ਥੱਲੇ। ਕੀਰਤਨ ਸੁਣ ਕੇ, ਕਥਾ ਸੁਣ ਕੇ, ਜਪ करके गुरुद्वारे आके इतना होंदा ये तो नहीं मनते कि नहीं उच्ची उठती, उठती है। मूलाधार ਨੂੰ विन के अगे नहीं जाती, थोड़ी उठती है। इस तरह जिवें कोई फुआरे का पानी उच्चा उठे ते धरती की खिच दा मारिया फिर थले ते धन ते जोबन धरती है, खाक का हिस्सा है, मिट्टी का हिस्सा है, यदी कशिश है, यदी खिच है। ते जमीन की आखिर कुछ मीलों तक अपनी खिच है। जमीन की कशिश तो जिहड़ी चीज़ बाहर निकल जाए फिर जमीन नहीं खिंचेगी। जिन्हों असीं कहने फलाने की सुरत ते हुण चढ़ गई, हुण नहीं लैंदी, निकल गई, कशिश तो अगे निकल गई। मूलाधार चक्र नूं विन के जिस बंदे दी सुरत, जिस बंदे दा मन, जिस बंदे दी जीवन चेतना, जिस बंदे दी कुंडलनी उपर उठ गई है, इस तरह के बंदे नूं धन ते जोबन का लालच दे के थले नहीं गिराया जा सकता। उच्ची उठ गई, बस ये पहचान, ये उसकी कसौटी है। जिन्हों कहना कबीर कसौटी राम की, झूठा टिके न कोए, राम कसौटी सो सहे, जो मर जीवा होए। धन ते जोबन की पकड़ नहीं रही। पराया धन मिट्टी है, पराया रूप मां है, बहन है, पिता है, भरा है। अगर इस तरह की हालत बन गई है तो इन्हें एक पड़ाव तय कर ले, एक पड़ाव, एक वाट इसने मार ली है, पर अजे 5 वाटां बाकी ने। जप जारी रहे ते दूसरा चक्र है सवधिष्ठान, दूसरा पड़ाव है सवधिष्ठान, दूसरा घर है सवधिष्ठान, दूसरा कमरा। उत्थे पहुंचदिया मौत दा भय खत्म। इस तरह के बंदे नूं मौत दा डर दे के डराया नहीं जा सकता, डिगाया नहीं जा सकता।